जगदलपुर के विद्या ज्योति स्कूल के विद्यार्थी मन नशा मुक्ति के संदेश ला लेकर के जगदलपुर शहर के प्रमुख मार्ग में एक रैली निकालिन। रैली में शामिल विद्यार्थी मन अलग-अलग राज्य के पोशाक धारण करके स्थानीय नागरिक मन ला नशा के प्रति जागरूक करत किहिन कि नशा से पूरा परिवार समाप्त हो जाथे। ए मौका म स्कूल के प्राचार्य बीजू सेबेस्टियन ह किहिन कि विद्या ज्योति स्कूल के विद्यार्थी मन हमेशा पढ़ाई लिखाई के संगे संग समाज ला जागरूक करे बर कोनो न कोनो किस्म के कार्यक्रम जरूर करत रहिथें। हमारी विद्या ज्योति स्कूल की ओर से जगदलपुर शहर में ये एक रैली निकाल कर ये संदेश देना चाहते हैं कि नशे के कारण हमारे युवा पीढ़ी बहुत बड़ा खतरे में है और उन्हें जागरूक करने के लिए अपने बच्चों की तरफ से, शिक्षकों की तरफ से हम लोग ये पहल किया है। कल 14 दिसंबर को हम अपने स्कूल के वार्षिकोत्सव मनाएंगे स्कूल प्रांगण में। उस कार्यक्रम का थीम हम लोग लिए हैं से नो टू ड्रग्स। तो उसी संदेश को हम पूरे शहर में देने के लिए इस रैली के द्वारा हम कोशिश किए हैं और पूरे शहर को हम ये बताना चाहते हैं, हम बच्चे इस नशे से दूर रहना चाहते हैं, नशे के चपेट में आना नहीं चाहते हैं और बाकी लोगों को भी यही संदेश देने के लिए हम इस रैली का आयोजन किए हैं। दूसर कोति रैली के आयोजन में मुख्य भूमिका निभाने वाला शिक्षक बिनिस अब्राहम ह किहिन कि विद्या ज्योति स्कूल के लइका मन अलग-अलग तरह के जागरूकता कार्यक्रम में हमेशा सक्रिय रूप से भागीदारी निभाथें। आज के रैली में घलो 6वीं से 12वीं कक्षा तक के जम्मो विद्यार्थी मन शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।